लोक में संसार हो। बोला। अच्युतम जीवन बने परमार्थ में व्यवहार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। हाँ। गुरुदेव जो शिष्य दे जो सोचने का फर्ज है। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदम्बा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। जन्म देवाळ माता पिता की जय। तो मारे प्यारे सज्जनो, आजेरो जो कार्यक्रम, हा बा। एक पाचवी निमतेरो। वा वा। राहुल चौहान, ये हमारो भाई, आणि असो एक सुंदरसो कार्य घडाताणे लाये। अबाल हमारा महाराज के दिने, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। जन्मेन आवगो एक सेम मोठो जर आनंद विय। वा वा। मामा। हाव रे। तो दादी दादांचं। आओ। कालेती मन मार काका फोन लगारो, अनिल, आपणे घर पाचवीर कार्यक्रम छ। मको ठीक छ। कारण का? कोनी ओकरलच गलको बंद। एक दादी दादान सेम जास्त आनंद। वा। कालेतीच कोनी 5 दन येती। आबालच केर तो होळीर दुसरे दन पण क लागो, मस्त खर्च किदो क लागो। आपका होळीर बादेम तो नाय काय आजी घणो खर्चो करेवाळो तू। पण दम आज रोज 20,000 खर्च होता। हाव। पिसा जाय तर क लाग, पिसा कतराई कमा लिया। हाव। पण लोकच म कोनी केरो। ये जुने डोकरी डोकरा का जर बेटा जर जन्मेन आय तो सवा हात जमी बडकच। वा वा। हाव। हाव रे। कारण का की शेवटेन मामा, शेवटेन लागच कच बेटा लोणी लगायन। वा वा। छनी नाईक, बरोबर छ नी? चाव सही। ई केर सारू रोणू छ। शेवटेन टपर टपर तुम्हाले, मेहनत फक्त आम्हाले, कुची लावाले तुम्हाले। वा वा। हा, फक्त ओर सारू रोणू छ। करताने जो बेटा जन्मेन आय छ, ओन याडी बापेर सेवा, दादी दादार सेवा, नानी नानार सेवा तो घडेज वाळी छ, ओर केरच काम छे। ओवडीर सेवा आपण मत्या करलं छ। आणि समस्त तांडेवाळेर सेवा घड, ई जो सेवा भायान प्रार्थना करा की एरे कधी कधी तरी सुंदरसो कार्य कधीतरी घडेद। हा। कोनिक मामा? हा। कधीतरी सुंदरसो कार्य घडेद, कधीतरी जगेर माई ओरो कधीतरी झेंडा लागेद। हा। हाईज अपेक्षा ओ सेवा भायाकन करेच। हा। तो हमार बारगामेती आहे हरि भक्त पारायण महाराज मंडळ। कोनी चालत जायचे आधा घंटा। आओ। आधा घंटा। कोनी नाम लेवण लागेन भिया। नाम न लिदे तो रिस आय। मुंबई टाइम घाल दिनो तू। हा। तो हमारे लिंबा महाराज गारखेड, वसेच हमारे गणेश महाराज गारखेड आणि देदास महाराज गारखेड असे महाराज आमेले छ। आज हमारो विष्णु महाराज। विष्णु महाराज वीर पांगरा येनुरो सुद्धा कार्यक्रम हेवाळो छ। आणि 15-20 मिनिट आपलो कार्यक्रम छ, काही जास्त वेळ लेवाळे छेनी। संतोष महाराज पिंपरखेड, अब एक संतोष महाराज किनगाव जट्टू। हाव नी, एक एक नामेर भक्कम लोक रच नी। हा, कोनी, कोनी। मार ससरोज भिया सवार रिस करेन लग जाय, ते नाम लेवण लागे, सासरवाडीन जावण लागच। करतानी ओ सेवा भायान वंदन करा। ओम नमो सेवा भाया हो। मार शाई, ए बंजारा समाजेन कती देव छेई। अरे वा। कोनी का? हा बा। कारण का मामा, मच कोनी केरो, जुने भजन्या क, समुद्रेर पर मलाण छेनी। हा। गोरमाटीन सेवा भाया सरीको देव छे। देव छेनी। हाव। हाव। बर भाया जर जन्मेन ना वाळ र। हाव र। तो हाई आपणेन काई कळेवाळो न र। कोनी। पाचवी फाचवी काई न हेवाळ र। हा, हा। हा? हा बा। या तर काई पाचवी न हेवाळ र, कवालीर झपको चालेवाळो र। पण सेवा भायार कृपा र। करताणी, करताणी, हा। हाई भजन पूजन तम हमनेन कळो। करताणी वो दी शब्देर माई वो गणनायकेन वंदन करा आणि चालू भाषेन सुरुवात करा। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजानंदेन। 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 शुभ कार्यारो तुझी मालक, हाक मारू तू देख, आयस देख। आरंभ करू गायन, गायन। शुभ कार्यारो तुझी मालक, हाक मारू तू देख, आयस देख। आरंभ करू गायन, गायन। रिधी सिधी रो देख तुझी मालक, कळसूत्रेरी दोरी तारे हातेमा। रूढी आयस देख गायन, गायन। आओ, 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 आओ। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजानंदेना। मामा, हा बरं। देख, असो विषय छ। हा। बेटा जन्मेन आवगो करताणी। हा। असो मार काका मंडप लगा दिनो। हा। सारी वात मार दादी तीन दनेती लोकुन केरी, बदवारी हमार घर पाचवी डिग्री आवजो बेटा। हाव। का कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक अन तयाच हरिख वाटे देवा। देवा। का आनंद आनंद। वा वा। अभी ढोलकी वजायवाळो, येर कंती याडी बाप काई अपेक्षा करच? हा। काई अपेक्षा करच? फक्त पिसा लायन, रोज जायन सांग, पिसा लायन देईन सांग। कोनी रे? हा, फक्त एकच अपेक्षा छ। वरसारूच। फक्त बुढापणेर माई चार दन हात पकडन हमायन शेवटेर कडीन ले जायन चाय। अहो, दुसरा अपेक्षा काई करच बेट बेटा? हा। काई छे जा। कारण का की बेट बेटा कंती बाप काई मांगच, काईच मांगेनी, फक्त शेवटेर चार दन अपेक्षा रे। हवा। काई कच? हा। शेवटेर दन चार दन अपेक्षा रे की फक्त शेवटेन हमेन मिठो बोलेन चाय। अरे वा। पण आपण कसं वेरोच? हा वा। आपणो मा बाप तो नंदीन आले। वा वा। तीरथ साला साली। हा वा। मा बाप तो नंदीन आले। हा। तीरथ साला साली। बोला। चारो धाम हेक लागो प्यारो मेरी घरवाली। बस, वर साईड ठेपो छे राजा। बस। हा। या अपेक्षार माई जगरे झापताम हम। हा, बस। हव। आंगड्या हमार नायकेसरी, ये बेठेच काई, ये वरले, वरले। महाराज, ये याडी बापेर मर्यादार माई रेगे। हा, बस। ये याडी बापेर सेवा बी करगे, हा। पण आबेर छेनी। आब सासू ससरेर सेवा छे। अब तो पछ याडी बाप काई कच? हा। बाप काई कच मामा? बाप कच बेटा मारो। बाप कच बेटा मोटो विय। मोटो वेन हमेन पोसिय। मोटो वेन हमेन पोसिय। बाप कच रे। बाप कच बेटा मोटो विय, मोटो वेन हमेन। आओ, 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 आओ। बाप कच रे। बाप कच बेटा मोटो विय। मोटो वेन हमेन पोसिय। काई करे छा आपण? तारा पेन पोसरो तू। हाव रे यार, मारा पेरोन मार आजाल बी प्रेम छ मामा। हाव। आजाल बी मार बापेरोन मार प्रेम छ। आप खेते वावडी समाळ रोज। कोनी उ समाळ, म्हणजे म केला बा, म गाजर जर म भजनेन जारो छु। हाव नी। जो बेटा केलागो। हाव। कारण का की जत बाप बेटारो विचार छ, वत सारी वात घड जाव छ। करताना बेट बेटा काई कच, बाप वो फक्त बेटा कंती ईज अपेक्षा करच। हा। बाप कच बेटा मोटो विय। ए बाप कच, बाप कच बेटा मोटो विय, मोटो ए 9 महिना रे, 9 महिना पेटे मा वगाई उठोन। नव नाडीरो दूध पराव। 9 महिना रे, 9 महिना ओ दूध पराव। मोटो वेन हमेन पोसिय। ए ढोलकी। मोटो वेन हमेन पोसिय। ए 9 महिना रे, 9 महिना पेटे मा वगाव। नव नाडीरो दूध पराव। दूध परान रे, दूध परान मोटो बणाव, मोटो वेन हमेन पोसिय, मोटो वेन हमेन पोसिय। ए बाप कच बेटा मोटो विय। मोटो वेन हमेन पोसिय, मोटो वेन हमेन पोसिय। आओ, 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 आओ। 9 महिना, 9 महिना पेटे मा वगाव। हा बरं। नव नाडीरो दूध पराव। मामा, हा बरं। 5 किलोर भाटा पेटेलार भांदन हिंड वेंदी 4 दन। हा। या भगवान, तू किसे मार कड तुटन टकडा वेगी। ए, आणि 9 महिना 9 दन। ही काय बोजा काय सादाच काय? हा। पण याडी, अरे तो 9 महिना 9 दन लेताणी हिंडी छ रे बाबा। हा बरं। आओ, ई उपकार देखत राम मोठो छ। हा बरं। हा? करताणी याडी बापेरो से मोठो उपकार छ। अन आज वनुती आपण तम हम बेईमान वेरे जा करताणी बाप कच बेटा मोटो विय, मोटो वेन हमेन पोसिय, मोटो वेन हमेन पोसिय। ए बेन कच रे, बेन कच भाई आचो विय। बेन कच रे, बेन कच वीरा। काका, छोरारो दादा, बवनी भिये रे, पिसान काई घाटो छेनी मामा। हाव। पिसा रोजच कमारो छे। हाव। हाव। पिसा रोजच कमारेचा, पिसान किंमत छेनी। वा, वा। हाव। करताणी छोरारो दादा, हमारे विक्रम चौहान, हमारो काका, उनोरे सामती हमारा भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। वो दिनी एक हातेती जगद्गुरु सेवा भाया, दिये 1000 हातेती। फक्त म काई कूछू, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। अक्षिता। अक्षिता काय? बेन, बेन। अक्षिता। हा, हानुच नी? अक्षिता, काय निकिताच काय? हा, अक्षिता निकेश पवार। ये हमार भांजी सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। कारण का मामा, अरे जीवनेर माई आयचा पछी याडी बापेर सेवा जर वेगी, म तो पहिले शब्देम के दिनो की देव धर्म कत बेठेच। 33 कोटी देव सासू ससरे सामू छ। हव, करताणी याडी बापेर अपेक्षा काई छ रे? याडी बापेर अपेक्षा काई छ? याडी बाप मांगच काई तमा हमारे कंती? वा, वा। मामा? हा। हा? आणि मांगेवाळे बी कोनी काई। हा। फक्त प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। करताणी बाप कच बेटा मोठो विया, मोठो बेटा, बेटा मोठो विया, मोठो बेटा, बेटा मोठो विया। ए, याडी कच रे। बाप कच रे। बाप कच खांदे बाप सार। बाप तोन रे। बाप तोन खांदे बाप सार। मोठो वेना, वेना बोलिया। मोठो वेना, वेना बोलिया। ए बाप कच बेटा मोठो विया, मोठो वेना, वेना बोलिया, मोठो वेना, वेना बोलिया। ए बाप कच रे, बाप कच बेटा, बाप कच रे। बाप खांदे पदे का बसार, मोठो वेना, मोठो वेना, वेना बोलिया, मोठो वेना, वेना बोलिया। आओ, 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 आओ। बाप कच रे, बाप खांदे पदे क बसार। वा, वा। बाप खांदे बसारच खांदे प। वा। आणि खांदे बसारताणी अर्जुन मामा, जे म देखो कोनी, अर्जुन मामा। बोल। जे म देखो कोनी, ऊ मार बेटा देखेन चाय करताणी कच ऊ। हा। आणि ऊ अपेक्षा करच बाप। हा। कोनी का करताणी ये भजने पा हमारे, ये तांडेरे नायक असे जयराम राठोड, ये नायके सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। वो दिनी एक हातेती जगद्गुरु सेवा भाया, दिये 1000 हातेती। म्हणजे याडी बापेर अपेक्षा काई रच की बेट बेटा फक्त आछे होणू। कोनी का? काई अपेक्षा छ? बेट बेटार फक्त एकच अपेक्षा छ की याडी बाप आछे रेणू। वा। बेट बेटा ना, बेट बेटा, अरे याडी बापे कंती फक्त प्रेम लेणू, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। अरे याडी बापे कंती फक्त काई मांगेच? बेट बेटा कंती तो फक्त प्रेम। हा बा। राजू राठोड, हमार भेनोई, वनुरे सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। हा। वो दिनी एक हातेती जगद्गुरु सेवा भाया, दिया 1000 हातेती। कारण का की अरे, पच मोठे वेदार बादेर माई मामा, पण आपण कसं वेरोच? हा। हा, टांगेती टांग खिचते जारेच आपण तम हम। मामा? बोल। पगेती पग खिचते जारेछा, एकमेकेना आंगले जार छोडताणी लार खिचते लारेछा। पच कधीतरी समाजेर माई आंग बढेर काम करा, कधीतरी एकमेकेना टेको देताणी आंगले जार काम करा। आणि वो अपेक्षा करेर छ तम हमनेना। मधुकर चव्हाण, ये हमार काका, वनुरे सामती 51 रुपयारो बहुमान। अरे कारण का की पच बेट बेटान काई शिकायचं मामा? तम शिको दुसरेन शिकाओ सजन तम। सिकावछ। मामा, सिकछ, सिकावछ, सिके राज घडावछ। हा बा। सिक जेरी साज पोळीन कला, ओर सोबत तोन घेर। घेर कचोळी। हव, हा। सिकेवाळेर। जे सिकेच कोनी, ई भजन ओर सारूच छ। नायक, जे कतीच जमो कोनी, हवा जमच। आणि जमायवाळे जम जाव। मग कतीच भजन, मग शाळा धेर मारा धेर मेलो शाळा। धानोरान सिको कोनी, शेवलीन मेलो। मग शेवलीन घालले दप्तर घरे डिगऱ्या। कतीच जमो कोनी जन हाय जमाय मग। हव। यात बिन पगारीन फुला देकारीस। हव। या आता काहीच छेनी। टपर टपर तुम्हाले, मेहनत मेहनत आम्हाले। तम बर को करो, हम देखू कराचा। कारण का की कतीच न जमेवाळो, पण हाय आता जमच, हवच भगवानेर नामेरो भजन। 5च मिनिट रे के तुम्हारे। कोनी का? पच हाई भजन ओर सारू छ। पण मामा, शिकेवाळ्यान छ। अबेर याडीयोन शिकच काई? येन पूछन देख बेन तू। वा वा। ये शिकी काई? अर्जुन मामा। हा, हा। ये शिकी काई? कोनी। ये माहिती देख, एक नानी बेटी येरी। हा। उदे एक ओवडी, उदे एक दादी बेटी येरी। ओन पूछन देख। वो शिकी जो कोनी, ये कोनी शिकी। ये याडीन एक दे शिकी, वो कोनी शिकी। का कोनी शिकी? अर्जुन मामा। बोल। वो का शिकी कोनी? आओ। गळो जामेलो छ। वो का शिकी कोनी? कि वो संस्कृती वस लागच। आंगेर याडी जर समजा गळेर माई पडगी, हा, जाय टाइमेन, हाव, तो रोयन जर लगी, तो तार सरीको नायक कोनी आसो, जर वकील वेणू तरी ओर आखी माईती आसू आव। आव, आव। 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 आबेर छोरी रोज आव, आव, आखी माईती आसू। रोता आयेनी म्हणून। आब रोता आयेनी बी। हा, हा। कोण केतू आयेनी बी। हा, हा। कोनी का? कोण? कारण का वो संस्कृती वस लागच, ओन घडायवाळे वसे लागच। लागच, लागच। कोनी का? हा। हा, वो माछळीर पिलपिलान शिकायर काम, पोहणू शिकायर गरज छेनी। छेनी। जना आंगेर याडी, हा, संस्कृतीर माई वायान जन जावा मामा। हा। अन ओन त्रास वे जाव। हा। जन उ छोरी ढावलेर माई केन जाव। ढावलेर माई केन। अन काई कहू? काई? पोरिया तारा निकालो बापू, पोरिया तारा निकालो। हा, चारे बाजे रो बापू। गाळिया भरू छू रे बा। पोरिया तारा निकालो याडिया। पोरिया तारा निकालो। चारे बाजे रो याडी। हा, गोबर नाकू। पोरिया तारा निकालो। पोरिया तारा निकालो। चारे बाजे रो वीरा। कपडा हो धोवू छू रे वीर। आस एक संस्कृती माई छोरी ओ याडीन क। हा। अगर छोरीन पूछनी तू एखादी ना हनु ढावलो करता। आयेनी, आयेनी। या करत। जस काय बिली बर काय, ओन बर काय फरक छेनी। कारण का ओन जातेरो मन घ्या लागत जातेरो। ओन संस्कृती लागत याडी बापेर। करताणी याडी बापेरो प्रेम आसो छ। कोनी का मामा? हा। प्रेमे प्रेमेर माई केरो छु। आबेर प्रेम कसो छ? सासू ससरेन धोका, याडी बापेन धोका। असे वेगे कलीर माई लोकरी रा। सासू ससरेन धोका, याडी बापेन धोका। सासू ससरेन धोका, याडी बापेन धोका। असे वेगे। 9 महिना 9 दन पेटेमा वगाइया। 9 बसणे पाई ही देणगी अनिता चव्हाण, हमार काकी आणि कार्तिक राठोड।